अरे मोर तो किस्मत खराब हे, रोगहा रोजिन हर हर कमइच हे। अउ ए देख ले, रोगहा कुंभकर्ण सो के नइ उठे हे। साला सोवन दे ना रे। ए देख ले, ए रोगहा के सुरा बेच के सोवई ला। अरे बाई, ये घोड़ा बेच के सोवई सुने रहे हंव, ये साले सुरा बेच के सोवई का ए? ये सोवई, अउ का काम धाम जाना नइ हे का? साला मोर तो जिंदगी झंड हे, काम में जाबे त मालिक ह कुकुर कस चिल्लाथे, अउ घर में बाई ह कुतनिन कस चिल्लाथे। हव, मैं तो कुतनिन हंव। रोगहा जा नहा जल्दी। साला मोला समझ नइ आवय, ये मोर डौकी के दूसर के। रोगहा ये का खुसुर फुसुर करत हे? काहीं नइ करत हंव डौकी, काहीं नइ करत हंव। साला एक दिन सो रही नहीं त मुसरी म दबा के मारहूं एला। रोगहा सोझ बाय नहावत नइ, तमाशा करत हे। ले ओ बाई, जात हंव काम में। त जा ना भड़वा। अउ ये काय जी, एकदम दूल्हा डौका कस सज धज के जावत हस। अरे भगवान, मैं तो रोज अइसे पहिन के जात हंव। रोगहा कारी कुतिया नइ पूछही, अउ देख ले, एकर पहिने ओढ़ई ला। त कइसे नंगरा जावों? त नहीं, ते काम में थोड़ा जात हस जी, ते तो लाइन मारे बर जात हस। ले भाई, ये डौकी के लड़े के मन हे। हमन का लड़बो गा, हमन का लड़बो, हम तो इहाँ दर्रे बर आहन। मोला जान दे भाई, ते साला अइसी तइसी करा। त जा ना भड़वा, तोर छेंके कोन हे? त भाई साले के संग लागना बेकार हे। भड़वा मोर बर जलेबी धर के आबे। रोगहा घर के कतेक काम ल करंव, मोर कनिहा कनिहा पिरा गे। चल तो ददा, थोकन सोवंव। अरे कस रे कुकुर, इही तोर आए के समय ए? ए देख ले, घर में डौकी चपर चपर बंद होइसे, अबे सारा ए शुरू हो गे। अरे उदमू के, ए चुपे चुप का गोठियाथस बे? काहीं नहीं सर, मोला पोकर्री हो गे रिहिसे, तेकर सेती लेट हो गेंव। अरे छेछड़ा, अउ कुला धोच नहीं रे, भकरन बस आवत हे। अउ धोंव सर, तोर दाई कसम, अउ नहीं त फेर सुन के देख ले। अबे दूर घुच, जा काम कर। तेरे बिचार साला हार्ट अटैक में मरबे। अरे बल्लू भाई, का हो गे, काकर बर खिसियावत हस? अरे देख ना यार, घर में साला डौकी परेशान करथे, अउ इहाँ ये मालिक परेशान करथे। अबे उदमू के, गारी देवत त का हो गे रे, पैसा देवत का? कांदा के पैसा देवत हे, 10,000 देथे। त कइसे रे बेटा बल्लू, ऊपर संपत्ति दे दिही तोला? साला जिंदगी तो झंड हो गे हे। ले भाई बल्लू, ते कमा, मैं घूम के आवत हंव। त जा ना बे, तोर रोके कोन हे? ये साला ह कभू सोझ गोठिया नइ जानिस। ये साला गरीबी होना बेकार हे यार। चल सेठ ह नइ हे, खड़े खड़े सो जात हंव। हेलो बल्लू, तुम यहाँ क्या कर रहे हो? ए दाई, कोन आ गे रे, कोन आ गे रे? या मैडम ते। क्या हुआ बल्लू, तुम क्या कर रहे हो? काहीं नहीं मैडम, मैं यहाँ सुते सुते जागत रहे हंव। बताना मैडम, काय काम हे? बल्लू, वो क्या है, हम कॉफी पे चल सकते हैं? कॉफी में? अबे एक मोला कॉफी बर कार पूछत हे? मैडम, कॉफी बर, लेकिन अभी तो मैं काम करत हंव। बल्लू, उसकी टेंशन तुम मत लो, ये मेरे पिताजी का ऑफिस है, चलो घूम के आते हैं। अबे लगथे मैडम मोला लाइन देवत हे। बल्लू, तुम क्या सोच रहे हो? काहीं नहीं मैडम, चल ना। बल्लू, वो क्या है, मुझे तुमसे एक बात कहनी थी। हाँ बोल ना मैडम, बिंदास बोल। वो क्या है बल्लू, मैं तुमसे प्यार करती हूँ। अबे मोर कान थोड़ा फूट गे हे, एमे का सुनत हंव? मैडम ते का कहे, एक बार अउ कहि तो। बल्लू, मैं तुमसे प्यार करती हूँ और तुमसे शादी करना चाहती हूँ, लेकिन मैडम तोर ददा मानही त? अरे बल्लू, उसकी टेंशन तुम मत लो, मैं उसे मना लूंगी। वाह, त मैं तैयार हूँ मैडम। तो चलो मेरे पिताजी के पास। पिताजी, कहाँ हो आप, बाहर आइए। हाँ बोलो ना बेटा, क्या हुआ? अबे बल्लू, तुम यहाँ क्या कर रहे हो? जाओ, अभी जाओ। हव मालिक, अभी जावत हंव। अरे यार बल्लू, तुम रुको ना। पापा, मैं बल्लू से प्यार करती हूँ और उससे शादी करना चाहती हूँ। बेटी, ये क्या, तुम फिर से गांजा पीकर आई हो? नहीं पापा, मैं बल्लू से प्यार करती हूँ और उससे शादी करना चाहती हूँ। अरे बेटी, लेकिन ये गरीब और भिखारी है। तो क्या हुआ, मैं इससे प्यार करती हूँ। अबे लगथे टुरी मोर दीवानी हो गे, लेकिन एला त मैं मोहनी नइ खवाय हंव, त कइसे दीवानी हो गे? बेटी, मोला लेकिन ये लड़का पसंद नहीं है। नहीं पापा, मैं इसी से शादी करूंगी, और अगर आप नहीं माने तो मैं चोरहन पीकर अपनी जान दे दूंगी। अरे सर, मान जा ना, बेचारी कितना मनावत हे। चुप रे साला भीखमंगा। ये सारा डोकरा मोर बात नहीं सुने। पापा, आप हाँ कहते हो कि नहीं? ले ठीक है भाई, ये देवार से शादी कर ले। अरे बाप रे, मोर तो चट मंगनी पट शादी हो गे। चल बेटा बल्लू, आज तो सुहाग रात हे। अरे बाप रे, ये मैडम तो दुल्हन के कपड़ा में बम दिखत हे। आओ ना मैडम, आओ बैठो। बल्लू डार्लिंग, मैं कैसे लग रही हूँ? अरे मैडम, ते तो बम दिखत हस। बल्लू, क्या तुम मेरा एक काम करोगे? अरे मैडम, ते जे बोल वो करूँ मैं। तो ठीक है, मेरा पैर दर्द कर रहा है, उसे दबाओ। अरे बाप रे, ये डौकी तो सुहाग रात के दिन गोड़ चपकावत हे। मैडम, वो का हे, अगर मैं तोर गोड़ चपकहूँ तो तोला पाप नहीं पड़ही? पाप माई फुट, मेरा पैर दबाओ। अबे अब काय करंव, काहीं नहीं होय, गोड़ चपक देथंव, डौकी त आय। अरे वाह बल्लू डार्लिंग, तुम्हारा हाथ तो कितना मस्त है। ले हो गे डार्लिंग, चपकई ह। अरे अउ थोड़ा चपको ना। अबे मैं कइसे दूल्हा डौका आंव, साला सुहाग रात के दिन डौकी के गोड़ चपकत हंव। अबे ये डौकी सो गे, अब कइसे करंव? ले काहीं नहीं होय, रात गे हे त गे हे, दिन नहीं गे हे। चल बेटा बल्लू, कुकुर बिलाई कस सो जा। मेरा अंग अंग कितना दर्द कर रहा है। बल्लू डार्लिंग उठो ना। अरे लगथे मोर नवा डौकी चिल्लावत हे। बोल ना जानेमन, का हो गे? बल्लू, मेरे लिए कॉफी लाना। कैसे डार्लिंग, तोर घर नौकर नहीं है का? अच्छा तो तुम यहाँ क्या झक मारने आए हो? जाओ मेरे लिए चाय लेकर आओ। अबे अलकरहा डौकी हे, नौकर बना के रख दे हे मोला। चलो मैं फ्रेश हो जाती हूँ। अबे का जिंदगी हे, साला कुकुर का जिंदगी हो गे हे। बल्लू, तुम यहाँ क्या कर रहे हो? काम क्या तुम्हारा बाप करेगा? बल्लू भैरे, मैं क्या कह रही हूँ, सुनाई दे रहा क्या? लगता है ये भैरा हो गया। अरे उठ, ए दई मैं कहाँ फंस गेंव, मैं कहाँ फंस गेंव? अरे सारा बल्लू, का हो गे रे, का भूंकत हस ते ह? अरे भाई टेंगना, मैं अलकरहा सपना देखे हंव, बहुत खतरनाक रहिस हे। का हो गे रे, बता तो। वो का हे, सपना में मैं ह मैडम से शादी कर ले रहे हंव। अरे साला उदमू के, तो बहुत अच्छा बात हे रे। अबे सारा वो डौकी जीना दुश्वार कर दे रहिस हे। हाय बल्लू, तुम क्या कर रहे हो? ए दई ये पहुंच गे रे। का हो गे मैडम, मोला बता ना। तुम पहले साइड हटो। ये साला हर जगह मोला साइड कर देथे रे। बल्लू, मैं कह रही थी कि हम घूमने चलें। नहीं बहिनी, मैं तोर बाप आंव, मैं घूमे बर नइ जावंव। अरे ठीक है, फिर मुझे बहन क्यों कह रहे हो? इसने बर वो मैं डौकी लेके वाला हूँ, मुझे माफ कर दे। मैडम बता ना, मैं कड्डे डौका तैयार हूँ। अरे जा रे, ते काम कर। ये साला हमन के जिंदगी झंड हे। चल दादा, ले रे घर पहुँचे हूँ। आई आगे जी प्राणनाथ। हाँ वो बाई आ गे हूँ। का निपोरी, इही तोर आए के बेरा हे? अउ मोर बर जलेबी लाहे कि नहीं लाहे, तेला बता। भुला गे वो बाई। हव, मैं कहीं सामान मंगाहूँ ते भुला जाथस खाली ते ह। जा निपोर, आज तोला खाना नहीं देवंव। वैसे जान, आज ते बहुत खूबसूरत दिखत हस। ज्यादा मस्का मत मार, समझ गेस ना? गऊ ईमान से ते बहुत खूबसूरत दिखत हस। चल जी निपोर, तहूँ अलकरहा गोठियाथस। ले त मैं सोए बर जावत हूँ, हैं? या रुक ना जी, खाना बनाहूँ त कोन खाही? तिही ह दे देहूँ कहत हस का? अई मोला कहिथस जी, मैं तो गुस्सा में कुछ भी कहि देथंव। वैसे मैं आज तोर पसंद के साग रांधे हंव। अच्छा त मोर जानेमन, का साग रांधे हस? ओ का हे, बिलई ह सुबह के मुसवा खाए रहिसे त आधा खा के छोड़ दे रहिसे, तिही रांधे हंव। अरे वाह मोर जानेमन, ते तो दिल खुश कर दिए। ले त चल जी, हाथ गोड़ धो, मैं निकालत हंव। संगवारी हो, अपन डौकी कइसनो रहे, डौकी डौकी होथे।